हेलो फ्रेंड मेरी टीम न्यू ब्लॉग में आपका स्वागत है। उम्मीद करते हैं आप लोग अच्छे होंगे, मस्त होंगे, स्वस्थ होंगे। आइए आप लोग को सावन का सोमवार चल रहा है और सावन का भजन सुना रहे, अच्छा लगे तो कमेंट कीजिएगा। भोले बाबा का महीना है, कहना है ना हमसे भंगिया, ना हमसे भंगिया पिसाई गणेश के पापा कि नैहर जात बानी, कि ना हमसे भंगिया पिसाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। बाटे कोमल हमर कलाई गणेश के पापा कि नैहर जात बानी, कि बाटे कोमल हमर कलाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। भंगिया धतुरवा राउर हमसे न पिसाई, बसहा की डोरी धके भी चल न जाए। भंगिया धतुरवा राउर हमसे न पिसाई, बसहा की डोरी धके भी चल न जाए। काहे करिले अखिया, काहे करिले अखिया लाल गणेश के पापा कि नैहर जात बानी। काहे करिले अखिया लाल गणेश के पापा कि नैहर जात बानी। गलवा के सपवा राउर खूब फुफकारे, दूध खाती सब के नाच नचावे। बानी ओकरा पिजरा से, भागी ओकरा पिजरा से गणेश के पापा कि नैहर जात बानी, कि बाटे कोमल हमर कलाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। खाइले न खोआ मलाई, हित सुताइले 24 घंटा की भंग पिसवाइले। खाइले न खोआ मलाई बहुत सताइले, 24 घंटा के भंग पिसवाइले। अरे तनी भंगिया से रौरा भागी गणेश के पापा कि नैहर जात बानी। बाटे नरमी हमर कलाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। ना हमसे भंगिया पिसाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। बाटे कोमल हमरो कलाई गणेश के पापा कि नैहर जात बानी। अच्छा लगेगा तो कमेंट कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा, शेयर कीजिएगा।